बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मोहतरम मैन और भाइयों, छोटे बच्चे की तिलावत सुने, इंशाअल्लाह आपका ईमान ताज़ा होगा। कितनी खूबसूरत क़राअत के साथ बच्चा तिलावत कर रहा है, सुने। إذا الشمس كورت وإذا النجوم انكدرت وإذا الجبال سيرت وإذا العشار عطلت وإذا الوحوش حشرت وإذا البحار سجرت وإذا النفوس زوجت وإذا الموءودة سئلت بأي ذنب قتلت. सुभान अल्लाह।